अस्सलाम वालेकुम, मैं हूं तंजीला मज़हर और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। और आज की वीडियो में मैं बात करूंगी पाकिस्तान में एक नई सियासी मूवमेंट, सियासी तहरीक का आगाज़ किया पाकिस्तान की कुछ सियासी जमातों के बड़े सरकर्दा रहनुमाओं ने, जिसमें सबसे बड़ा नाम ज़ाहिर है शायद खाकान अब्बासी साहब का है, जो कि साबिक़ वज़ीर आज़म है। पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ से उनका ताल्लुक़ है और वो जब वज़ीर आज़म बने थे तो जो उनकी परफॉर्मेंस थी उस पर लोग बड़े खुश थे। और उनकी पार्टी पॉलिसी के साथ जो थोड़ा बहुत तज़ाद है, वो जब से पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ ने अदम एतमाद के बाद ये हुकूमत संभाली है, तब से वो कुछ चीज़ों के ऊपर खुश नहीं थे और उनका ख्याल था कि जल्दी इलेक्शंस करा देने चाहिए और बस इलेक्शंस में जाना चाहिए। और दूसरा ये कि वो ज़ाहिर है जो वोट को इज़्ज़त दो का बयानिया है मरीम नवाज़ साहिबा का, वो समझते हैं कि उसको लेटर एंड स्पिरिट में इम्प्लीमेंट करना चाहिए था, उससे रूगर्दानी नहीं करनी चाहिए थी। और पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ ने अगर उससे बैक ट्रैक किया है तो उससे पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ के इमेज को और उनकी सियासत को नुकसान पहुंचा। दूसरा जो नाम है जी वो मुस्तफ़ा नवाज़ खोखर साहब का है। पाकिस्तान पीपल्स पार्टी के सेनेटर थे और बड़े इन्फ्लुएंशियल थे पार्टी के अंदर। रावलपिंडी में, ज़ाहिर है पंजाब में पाकिस्तान पीपल्स पार्टी के पास वैसे बड़े कम नाम हैं, सो रावलपिंडी से सेनेटर ये बने थे मुस्तफ़ा नवाज़ साहब, और बड़ी समझदारी वाली और मुदब्बर किस्म की आवाज़ बन गए वो बहुत थोड़े अरसे में अपने सियासी करियर के। और फिर मिफ्ता इस्माइल साहब जो कि वज़ीर ख़ज़ाना रहे पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ के, और 2 बार वज़ारत उन्होंने ये रखी और उनकी परफॉर्मेंस के ऊपर भी लोगों का ख्याल है, जो इकॉनमी को समझते हैं, जो समझते हैं कि पाकिस्तान को कुछ बहुत सख्त फ़ैसले और रिफॉर्म्स की ज़रूरत है। तो वो समझते हैं कि मिफ्ता इस्माइल साहब की जो अप्रोच थी वो ज़्यादा प्रैक्टिकल थी, ज़्यादा प्रैग्मेटिक थी, और अगर उनकी अप्रोच के ऊपर पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ अमल करती तो शायद जो हमारी इकॉनमी की सूरत हाल है वो ज़रा बेहतर हो जाती। तो ये तो 3 बड़े नाम हैं। और इसके अलावा ज़ाहिर है हमने लश्करी रेसानी साहब को देखा, क्योंकि आज इस तहरीक का जो बाकायदा आगाज़ है वो कोयटा से हुआ, बलूचिस्तान से, विच इज़ अ प्लेजेंट सरप्राइज़ कि चलें कोयटा जैसा जो शहर और बलूचिस्तान जैसा सूबा जिसको हम अक्सर देखते हैं कि जो मेन स्ट्रीम नेशनल पॉलिटिक्स है वहाँ से वो गायब रहते हैं, तो वहाँ से इस तहरीक का अब ये आगाज़ हुआ। तो अब ये तहरीक जो है ये एक सियासी जमात बनेगी या नहीं, ये सबसे बुनियादी और बड़ा सवाल है। हमारे पास जो ख़बरें हैं उन ख़बरों के हिसाब से तो यही ख़बर है कि ये एक सियासी पार्टी की बुनियाद रखी जा रही है पाकिस्तान में, क्योंकि बुनियादी तौर पर पिछली कुछ दिहाइयों से नई जमातें बनाने और तोड़ने और फिर जमातों के फॉरवर्ड ब्लॉक्स बनाने का सारा काम इस्टेब्लिशमेंट करती है। जो दूसरा बड़ा सवाल पैदा होता है वो ये है कि क्या ये जमात इस्टेब्लिशमेंट बनवा रही है। इस हवाले से जो मेरे पास खबरें हैं वो ये हैं कि नहीं, इस्टेब्लिशमेंट नहीं बनवा रही। और हमें अपेरेंटली नज़र भी आता है मुस्तफ़ा नवाज़ जो हैं, अगर आप उनके रिसेंट जो उनका डिसेंट था अपनी पार्टी के साथ, जो इख्तलाफ था और जिस तरीके से उन्होंने इस्टेब्लिशमेंट के ऊपर तनकीद की, इस्टेब्लिशमेंट के रोल के ऊपर, तो ज़ाहिर है उससे भी ये बात समझ में आती है कि शायद इस्टेब्लिशमेंट की सरपरस्ती में ये जमात नहीं बन रही। तो जब हम इस जमात की बात कर रहे हैं जो कि बनने जा रही है, तो शायद खाकान अब्बासी साहब नून लीग को छोड़ेंगे या नहीं, उनसे सवाल हुआ कई बार, उन्होंने कहा कि नहीं, वो नून लीग को नहीं छोड़ेंगे। वो सियासत में नून लीग की वजह से आए हैं और वो नून लीग के नाम के साथ ही सियासत से जाएंगे। ज़ाहिर अब ये उनका अपना फ़ैसला है, अब उसके ऊपर तो दो राय नहीं हो सकती, लेकिन ये हमें कंफर्म पता है कि शायद खाकान अब्बासी साहब पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ और बिलखुसूस शहबाज शरीफ साहब की हुकूमत के बहुत सारे फ़ैसलों से खुश नहीं हैं। क्या वो वापस जब नवाज़ शरीफ साहब आ जाएंगे तो वो जो बयानिया जिस तरह का शायद खाकान अब्बासी साहब समझते हैं, वो समझते हैं कि एक ट्रुथ और रिकन्सिलिएशन कमीशन होना चाहिए जिसमें सारे लोग इंक्लूडिंग तमाम इदारे जिन्होंने गलतियां की हैं वो अपनी गलतियां तस्लीम करें, कौम से माफ़ी मांगें और हम आगे बढ़ें। तो एक नया चार्टर वो समझते हैं कि होना चाहिए, लेकिन उसके इम्कानात कम लगते हैं। लेकिन अगर नवाज़ शरीफ साहब भी इसी तरह के बयानिए के साथ वापस आते हैं तो क्या शायद खाकान अब्बासी साहब के जो ग्रीवेंसेस हैं वो ख़त्म हो जाएंगे, ये तो वक्त बताएगा। लेकिन इस जमात ने जो नारा लगाया है वो ये है कि री इमेजिन पाकिस्तान, कि आप पाकिस्तान का जो इमेज है उसका दोबारा से तस्वुर करें। आज हम जहाँ पे हैं, जैसा हमारा समाज है, जैसी हमारी मईशत है,
جیسی ہماری سیاست ہے، جیسا ہمارا پارلیمان ہے، جیسے ہمارے انصاف کا نظام ہے، جیسے ہمارے ہاں بنیادی آزادیوں کا اور ہمارے تشخص کا جو معاملہ ہے، جتنا وہ الجھا ہوا ہے، وہ یہ سارے جو مسائل ہیں ان کو ری امیجن کیا جائے، ان کو ایک دفعہ دوبارہ سے ری وزٹ کیا جائے کہ پاکستان نے کیسی قوم بننا ہے، پاکستان نے کیسا معاشرہ بننا ہے، پاکستان کی ریاست کو کیسے آگے بڑھنا ہے. تو اٹ ساؤنڈز ویری ویری رومانٹک. ہمارا جو ایک رومانس ہے پاکستان میں ایک انقلاب لانے کا، ایک ایسی صورتحال پیدا کرنے کا جہاں پہ عام آدمی کی رائے کو سنا جا سکے. تو کیا واقعی یہ جماعت اور یہ تحریک عام آدمی کی اور اس تمام جن طبقوں کا استحصال پاکستان میں تاریخی طور پر ہوتا رہا ہے ان کی آوازوں کو شامل کریں گے؟ آج کے آغاز سے تو لگتا ہے کہ ہو سکتا ہے کہ باقی جماعتوں سے یا باقی تحریکوں سے کچھ بہتری کی بات ہو. لیکن دوسری جانب جو بنیادی سوال ہے وہ یہ ہے کہ جس طریقے سے اسٹیبلشمنٹ کے کردار کے اوپر پاکستان میں اب ایک رائے بن گئی ہے، پہلے ڈھکے چھپے الفاظ میں تھی اور اب بڑے کھلے الفاظ میں ہے، اور اس کا کریڈٹ ظاہر عمران خان صاحب کو جاتا ہے. غلط یا صحیح وجوہات کی وجہ سے اسٹیبلشمنٹ کی جو سیاست میں مداخلت ہے، جتنا ایکسپوز عمران خان صاحب نے اس مداخلت کو کیا، اور جس طریقے سے ایک عوامی رائے بن گئی اور ایک غصہ ہے، ایک ریزنٹمنٹ ہے اسٹیبلشمنٹ کے خلاف. تو اس جماعت کا کیا موقف ہوگا، اس پر کیا سٹانس ہوگا، اور یہ کس طریقے سے اپنا یہ جو فیوچر کا روڈ میپ دینے کی کوشش ہو رہی ہے، وچ از اے گڈ تھنگ کہ ایسے وقت میں جب ہر بندہ صرف مسائل کی بات کر رہا ہے، ایک انیشیٹو لیا جا رہا ہے، ایک پولیٹیکل انیشیٹو جو کہ پولیٹیکل پارٹیز اور پولیٹیکل لوگ لے رہے ہیں اور وہ سول سوسائٹی کو ساتھ ملا رہے ہیں، اور وہ پاکستان میں ایک روڈ میپ دینے کی کوشش کر رہے ہیں، مستقبل کے نقشے کے اوپر بات چیت ہو رہی ہے، لوگوں کی رائے لی جا رہی ہے. تو ایک بہت اچھا ایک انیشیٹو ہے. لیکن دوسری جانب جو میں اسٹیبلشمنٹ کی بات کرتی، صرف یہ نہیں ہے کہ اسٹیبلشمنٹ کے کردار کے اوپر رائے کیا ہوگی. وہ رائے تو ظاہر ہمیں نظر آتی ہے، چاہے ہم شاید حقان عباسی صاحب کو دیکھیں، مفتاح صاحب کو دیکھیں، جو کہ بہت زیادہ کھل کے ظاہر اس حوالے سے بات نہیں کرتے، لیکن مصطفیٰ نواز کافی کھل کے بات کرتے ہیں. تو جن لوگوں نے بنیاد ڈالی ہے، اگر ان کی طرف دیکھا جائے تو ہمیں نظر آتا ہے کہ وہ رائے کیسی ہوگی. لیکن دوسری جانب یہ بھی ایک بڑا سوال ہے کہ جو پارٹیز یا کوئی تحریک جو اسٹیبلشمنٹ کی چھتری کے بغیر اپنا رستہ بنانے کی پاکستان میں کوشش کرتی ہے، اس کے لیے بہت ریزسٹنس ہے. ہماری جو سیاسی اور جمہوری جماعتیں ہیں اپنے تئیں، پرانی جماعتیں، وہ بھی ان جماعتوں کے لیے ویسے رستے نہیں بناتی یا ان کو رستہ نہیں دیتی جیسے ان کو دینا چاہیے. فار ایگزامپل ہمارے سامنے پی ٹی ایم کی ایک مثال ہے، جو خیبر پختونخوا کے نوجوان لیڈرز تھے جو کہ مزاحمتی سیاست کرتے ہوئے انہوں نے ایک تحریک چلائی. پھر ہمارے پاس عوامی جو تحریک ہے اس کی بھی مثال ہمارے سامنے ہے کہ جیسے ہی آپ وہ جو پروگریسو اور لبرل اور اس طرح کی آئیڈیالوجیز کے اوپر بات کرنا شروع کرتے ہیں تو سم ہاؤ پاکستان میں ایک ایسا ماحول بنا دیا جاتا ہے کہ شاید ایسی جماعتوں کے لیے پاکستان میں گنجائش نہیں ہے. تو اب دیکھتے ہیں کہ یہ جماعت کیسے اپنا رستہ بناتی ہے. یہ تحریک ہے، یہ سیاسی جماعت ہے، لیکن پاکستان میں مجھے کم از کم یہ ایک تازہ ہوا کا جھونکا لگ رہی ہے. جس طریقے کی بات چیت ہو رہی ہے ایسے وقت میں جہاں پہ پاکستان میں ہر خاص و عام کو جو موروثی سیاست ہے وہ چبھ رہی ہے، جو نالائکیاں ہیں سیاسی جماعتوں کی وہ چبھ رہی ہیں، جو اسٹیبلشمنٹ کی مداخلت ہے سیاست میں وہ ہر خاص و عام کو چبھ رہی ہے، تکلیف دے رہی ہے. تو جب ایک بیانیہ بنا ہوا ہے، ایک ایسا ماحول بنا ہوا ہے کہ جہاں پہ شاید ہمیں زیادہ پریکٹیکل، زیادہ پازیٹیو، زیادہ ایفیشینٹ ایک سیاسی انیشیٹو کی ضرورت ہے، تو آئی تھنک دس از دا رائٹ ٹائم. اب دیکھنا یہ ہے کہ اگر یہ جماعت انہی لوگوں کو شامل کرتی ہے جو مصلحت کا شکار ہوتے رہے ہیں، جنہوں نے اپنے اصولوں پہ کبھی سٹینڈ نہیں لیا، جن کے اصول ہوا کے جھونکوں کے ساتھ ادھر ادھر ہوتے رہے، اگر ایسے لوگوں کو یہ جماعت شامل کرے گی، اور ایسے لوگ اکثر جماعتوں کو ہائی جیک کر لیتے ہیں تو ظاہر ہے وہ ایک بڑا سوال ہوگا. تو بہرحال جی، کیونکہ یہ جو نیا انیشیٹو ہے، جب آپ کوئی نیا قدم اٹھاتے ہیں، آپ کوئی نئی تحریک کا آغاز کرتے ہیں، تو بہت ساری جو کمیونٹیز ہیں جن کو پلیٹ فارم نہیں ملتا، جن کی آوازیں نہیں سنی جا رہی ہوتی، جن کی سنوائی نہیں ہوتی نظام میں، تو ان کے لیے ایک امید پیدا ہو جاتی ہے کہ شاید اب ان کی آواز سنی جائے گی اور ان کو سنوائی ملے گی اور ان کے حقوق کے تحفظ کے لیے
एक कमिटेड ग्रुप जो है वो खड़ा होगा। तो अब ये देखना है कि ये जो तहरीक और ये जो सेमिनार्स कौमी डायलॉग के लिए स्टार्ट हुए हैं और री इमेजिन करेंगे ये पाकिस्तान को, ये अगला इनका कदम क्या होगा, ये कैसे तंजीम साजी करेंगे, कैसे सारे आइडिया को फॉर्मलाइज किया जाएगा, कैसे लोगों को शामिल किया जाएगा, कैसी आवाज़ों को जगह दी जाएगी और किन इश्यूज़ के ऊपर क्या उसूल वज़ा करेंगे। तो ये एक बहुत बड़ा टेस्ट केस होगा एक ऐसे ग्रोह के लिए जिनकी बहुत अच्छी और मस्बत सोच को और उनके इख्तिलाफ राय को उनकी जमातों के अंदर जगह नहीं मिली, उनकी जमातों के अंदर उसका एहतराम नहीं किया गया। तो ये हैं तो डिसेंटिंग वॉइसेस जो अपनी अपनी जमातों से अलग हुई हैं, लेकिन अच्छी बात ये है कि इसमें किसी एक जमात का ग्रोह नहीं है, ये एक डाइवर्स ग्रुप है जिसमें तमाम पॉलिटिकल पार्टीज़ के लोगों को बुलाया जा रहा है, उनको दावत दी जा रही है। तो आई होप कि जिस तरीके से ये आगाज़ हुआ है इसी तरीके से ये आगे बढ़ें और हम एक कलेक्टिव जो पाकिस्तान को री इमेजिन करने का सफ़र है उसमें वाकई कोई रोड मैप देख सकें, क्योंकि पाकिस्तान में इस वक्त जिस चीज़ की सबसे ज़्यादा ज़रूरत है वो रोड मैप की है, चाहे वो मैशत है, चाहे वो सियासत है, चाहे वो पार्लिमान है, चाहे वो रियासत की सोच है, सिक्योरिटी के मामलात के हवाले से, सलामती, हमारी जो कौमी सलामती का मामला है उसके हवाले से, और फिर जो हमारे ऊपर बहुत सारे चैलेंजेस हैं उसके हवाले से भी। तो रोड मैप देने की जो एक जस्तजू हमें नज़र आ रही है, आई होप कि वो वाकई साबित भी होगी, ज़बानी कलामी नहीं होगा और सिर्फ बयानियाँ और इस तरह की हद तक जो है ये मामला ठप नहीं हो जाएगा। तो बहरहाल लेट्स सी कि ये तहरीक अगला कदम क्या लेती है और इसकी मंजिल क्या होती है। आज के लिए इतना ही। अगर आपको हमारा वीडियो अच्छा लगा हो लाइक कीजिए, चैनल सब्सक्राइब कीजिए और वीडियो को शेयर भी कीजिए। अल्लाह हाफिज़।